चला देबू, आधा आधा मारबे। अरे बोल बम भैया, बोल बम गा। कहाँ ते भरे सावन में मोला पाप कराथस मालिक? मैं सावन लगते साठ छोड़ दे हों गा। कोन हरे यार? ये शिव टुरा थोरे निपोर। दारू पिए वाला ना, ब्लॉक करे लगही मोला। अब तोर भाई छोड़ दे ना यार, सावन लगते साठ। कइसे रे, सावन में तो दारू छोड़हूँ कहत रहे, छोड़े ते नहीं छोड़े हस? भगवान कसम, टोटल चुमुक ले बंद हे माँ। यकीन नहीं हे तो मोर लफाड़ू दोस्त ल पूछ ले। हाँ बड़ी माँ, ये बिल्कुल सत्य बात हे। ये लड़का दारू पिए ल छोड़ दे, लेकिन चोरहा साले ह गांजा पिए चालू कर दे। कते डहान ढील दिया रे? कोन जनी भाई? कैसेट पलट के का रे? कहाँ जावत हस नोनी, बाल्टी वाल्टी धर के? अरे सावन सम्मारी लग गे, मैं भोलेनाथ ला जल चढ़ाए बर जात हों। ओकर से का होही रे? अरे सब मनोकामना पूरा हो जाथे, सावन सम्मारी में भोलेनाथ के पूजा करबे ते। सही में, महूँ जाहूँ नोनी। चल। गंगा जल में तोला नहाहूँ। चल रे, अब एक लोटा पानी भोलेनाथ में रुको। नोनी, मोर मनोकामना पूर्ण हो जाही ना? अरे, ये देवों के देव महादेव हरे, एक लोटा जल सब समस्या के हल। चल रुको एक लोटा। चल पूजा कर अउ दिल से मनोकामना मांग भोलेनाथ करा। तें जानत हस भोले बाबा, मोला अउ बताए के जरूरत नइ हे, बस मोर इच्छा बस ला पूरा कर दे। भोलेनाथ, अतके जल्दी मोर मनोकामना ल पूर्ण कर दे। जय हो। अई कर डरे का बहिनी, पूजा महूँ करे रहतेंव। या, आ ना बहिनी, यहाँ जगह हे। जय हो। चल रे, ते अगरबत्ती जला। एकर संग जोड़ी बना दे भोले बाबा, जोड़ी बना दे भोले बाबा। आज मोर भाई भी आहूँ कि त वहू लाने हों बहिनी, भगवान भोलेनाथ ओकर मनोकामना पूरा करे। हव बहिनी, तोर भाई मस्त हे, इसने लड़का किस्मत वाला ल मिलथे जे पूजा पाठ में ध्यान देथे। जय भोलेनाथ। रोज आथस नहीं जी पूजा करे बर? हव जी, मैं डेली वाला हूँ। हव जी, डेली आए कर, अभी सावन सोमवारी चलत हे, भोलेनाथ ह तोर हर मनोकामना पूरा करही। अरे तिही त हरस पगली मोर मनोकामना। ले न बहिनी, तहूँ पूजा पाठ शुरू कर। देख ले भोले बाबा, देख ले, इही हरे। मस्त हे ना आदत व्यवहार हे एकर। इही तोर भौजी हरे नोनी। जय भोलेनाथ। काय मांगेस बहिनी भोलेनाथ से? मोला अच्छा वाला जीवन साथी दे भोलेनाथ ह, ओकरे प्रार्थना करे हों या। हाँ, मोर भाई कस का बहिनी? चल या, हम भोलेनाथ के पूजा करत हन त काय कल्लू बिल्लू ल मांगबो? भोले बाबा। चिरई ते कइसे गोठियाथस? भगवान सब बर जोड़ी बनाए हे। चिरई उसने नहीं कहात हों, हर साल में सावन भर पूजा करथों त काय कल्लू बिल्लू ल मांगहूं या? भोले बाबा। ते करिया हस बेटा, तोर जोड़ी ला तोरे कलर के खोजे लगही। काला खोजत हस रे? अब वो सावन लग गे, त फूल चढ़ाए बर फूल देखत हों। तुंहर रोज पार्टी रहय। बैगन। कुकरी अउ सोले, सावन लग गे तहन बम बम भोले। जोरहा कटकिट ले धर रहिबे, नित खपला जात हमर जौहर हो जाए। हाँ, हाँ। तिरिया वो तिरिया, हाँ, मड़ा, मड़ा, मड़ा। चल। ए दे पूड़ी घलो आगे। ए दे खीर पूड़ी सब आगे राजा। ए नरियर ला फोरथन, चल झपकन भंडारा ल शुरू करथन। पानी गिर जित फंस जाबो। बोल शंकर भगवान की जय। जौहर भंडारा करवावत हे गा, चलन ओही मेर अड़े रहिबो, जइसे बांटे ल चालू करे तइसने झोंकाबो। अरे हमन नरवा कोती जाथन ना, तुमन जावा झोंका, मैं पुरू बाद में आके झोंका लेबो। कइसे पुरू? हाँ, हाँ। ए दीदी बहिनी आवा, जौहर भंडारा, खीरो पूड़ी के प्रसाद झोंका के जावा। ए राजा, इमन तो बरदी कस एक दरी झपा परत हे। अरे धीरे बांधे आवा ना, एक एक करके बांटबो। ए जलेश्वर, ले झप झप बना। हाँ, दे, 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 ले, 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 हाँ। ले, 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 झोंक। देन महूं ल प्रसाद। ए ले। अरे देना महूं ल, खड़े हंव। अरे अभिच्चे तोल दे हंव यार, वो पीछू म धरे आज हाथ म तेन काय? अरे चल ना रे जी छुट्टा। वो दे चल ना, हमू मन प्रसाद झोंक के आबो। अरे नहीं जान निपोर मछरी धरे हन। मछरी धरे हन तेल कोन जानत निपोर, ओही ती साइकिल ल टेका देबो तीर म, चुपकन झोंक के रेंग देबो। तहूं ह गा कोटवार चाचा, साइकिल ल घर म रख के नहीं आ सकबो प्रसाद झोंकाय ला? त नहीं जा, तही ती रही, मैं झोंक के आवत हंव। देना मोर भाई ओबर गा। त जा तो बे, त झोंका डरे ना, तोर भाई आ जही झोंकाय बर। ए जलेश्वर, ले झप झप बना तो। देवर भाई प्रसाद गा। ये ले गा। या ये सब्बो खीर म झोला के मछरी कूद दिस गा। ए काखर साइकिल हे रे, काखर साइकिल हे? झोला म मछरी धर के आए हे, काखर साइकिल हे? वही कोटवार चाचा के साइकिल तो आय। ए शाकाहारी मछरी हे गा, नहीं कुछ होवय। निपोर रही मछरी, शाकाहारी रही। एक गंजी प्रसाद ला बर्बाद कर दे। सावन के महीना आगे संगवारी हो, अब कुंवारी लड़की मन जाही मंदिर एकर बर कि हमन ला अच्छा अच्छा घर वाला मिले, अउ शादीशुदा महिला मन ना शिकायत करे बर जाही, काला मांगे रहेन भोले बाबा, अउ काला काला धरा देस। अरे जा ना जल्दी रे, मैं हांका पारे ल जात हंव तेखर रे। त कोन मेर जाहूं गा? अरे रजऊ कका ट्यूबवेल के पाछू में रे, झपकन जा। ले हाव। अरे कहाँ जात हस कोटवार? अउ का चीज के हांका पारत हस गा? ए दे सावन लगे हे अउ रमायन होथे त गांव म कोनो कुकरी मछरी मत खा कहिके त हांका पारे ल जात हंव। अउ हमर नवा गाना हे, सुने हस? अब मोर करा कहाँ मोबाइल हे निपोर? अरे तोर लइका ल कहिबे न त देखाय बर गा। सुना गांव वाले, सावन लगे हे, अपन घर म कुकरी मछरी रांध के मत खाहा हो। अउ हर सोमवार के चांदनी चौक म रमायन होही, तेन म शामिल होहा हो। कतका सुघर कोटवार हे गा, गांव म हांका पारत हे, सावन लगे मुर्गा मछरी मत खाहो कहिके। मस्त शांत आदमी हे गा कोटवार, मस्त भक्ति भाव वाले, एक नंबर आदमी हे। सीधा बिचारा हे। सीधा बिचारा। ए दे गांव भर ल चेता डरेंव, तुंहर में बइठ ल माखुर उखुर खा लंव, तहां घर म जाके भाजी कोदई बने होही, तेल खाहूं अउ आराम करहूं। अब तो पूरा सावन भर सादा भोजन चलही कोटवार गांव भर। एतका बाबू, दतके मछरी ल पाए हंव एक साग के, डेमचुले डेमचुल ल सारा लेढ़ू लूट लिस हे। ये दोगला आदमी है। कैसे पलट के कारी? दादा। नहीं गा, सावन ह काले लगिस ते आजे भर एक साग के खा लीन कहिके ताय। एती गांव भर ला अपने ह चेतावत झन रांधा कहिके, एती अपने घर म मछरी रंधवावत हे। आना डोकरा बम, जल्दी। ये तो आवत हे डोकरी बम। बोल बम। बोल बम। अतना देरी करथस डोकरा बम। घंटी ल बाजत रहो डोकरी बम। हाँ, हाँ, ठीक हे। बोल बम। बोल बम। चलो। दाई बम, बाबा बम, रुको, रुको, रुको। महूं जाहूं, महूं जाहूं। ते कहाँ जाबे रे? कुकरी मछरी खा के पूरा सरमेट्टा काटे रहे। हवा कुछु नहीं हा, चल जाहूं महूं हा। बे, नहीं बने। जे आदमी सावन रथे ना, वही आदमी जा सकथे। अरे, एमा अब्बड़ नियम धियम हे, मांस मछरी खा डरे हे, ते मन नी बने। ते चुपचाप रह, तोर कान पर झन हूँ, फेर बतात हँव, महूँ जाहूँ। नहीं बने कहात त तो समझ नहीं आत हे, चुपचाप घर में रह, हमन जात हन। मैं जाहूँ, जाहूँ। जान दे साले ला, कतका बेले रही तेला देखत हन। बोल बम! बोल बम! आगे वाला! बोल बम! पीछे वाला! बोल बम! भोले बाबा को भूलेगा, उसका हाथ फूलेगा। बोल बम! बोल बम! बोल बम! बने रेंगो न बम, तबे जल्दी पहुँचहू। बोल बम! देखे डोकरा बम, कुकरी मछरी वाला कइसन सरपट चटपट रेंगत तेला। ये तो अभी शुरुआत हे डोकरी बम। अरे रेंगो ना बम, का होगे? मोला झंडा काट रहे हो? आ, आ, रेंगो, रेंगो। देखे डोकरा बम, हमन ला चिढ़ात हे। नहीं लागे डोकरी बम, आराम के साथ रेंगो। हो दाई बम, मोटुरा बने सट सट रेंगत हे। लो ना बम, कइसे तोर कोढ़ा हाथ नहीं उसरत का? बने रेंगो, बने रेंगो। दाई बम, बाबू बम, चलो तो हमन ह कुकरी मछरी वाला ल हमर सावन वाला पावर ला दिखाबो। दाई बम, बाबू बम, बाबू रुको ना। ए, ए, दाई बम। अब निपोर नी रुके बम, हमर गाड़ी 120 के स्पीड में भागही बम। ए सावन वाला पावर हरे बम। बोल बम। बोल बम। बोल बम। नमस्ते भूतवा परेतवा। भोले बाबा कहाँ हे? मोला मिलना हे भोले बाबा से। ते कोन हरस? DJ, DJ, DJ. मैं ह सावन सोमवारी वाली हरों। भोले बाबा त बिजी हे सावन सोमवारी में, बाद में आबे। ले त मैं आधा एक घंटा बाद में आत हूँ। हेलो भूतवा परेतवा, भोले बाबा कहाँ हे? ए भूतवा जी, भोले बाबा कहाँ हे, बता ना। हे सुंदरी। DJ, DJ, DJ. ए बता ना गा, भोले बाबा कहाँ हे तेला? मनोकामना मांगे ला हस का? हव, हव, मोर सावन सोमवारी पूरा होगे, मनोकामना मांगे ला आए हवं। त मोला मांग ले न पगली। खाली डौका मांगत रही। दई ददा बर मांगना नहीं कुछु। तोला काय चाहिए बादशाह? सावन सोमवारी उपास रहे हस? प्रसाद वाला हरस, ओला भोले बाबा धर के चल दे हे, हमर मन के सिरा गे हे। बार बार डिस्टर्ब करिस भाई ये सावन सोमवारी वाला मन हमन ला। लगा रे भोले बाबा गाना। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा। आगे का भोले बाबा हा? झटकुन आजा। माँ कसम, धाँ धाँ मत आ तुमन हा। मोर दिमाग खराब हो गे। एक तो भोले बाबा सबके इच्छा पूरा करत करत हलाकान हो गे, अउ आत तुमन हा। त आबो नी, हमन हर सोमवार के सावन सोमवारी उपास रथन। हम आज मांग के ही जाबो। ले लिख भोले बाबा के नंबर ला, 8028082383, कॉल कर ले। आई, आई, भोले बाबा भी मोबाइल चलाथे। चलाही नहीं ता, रोज रोज स्टेटस डालत हो, स्टोरी डालत हो, देखथे बेचारा काय करी सावन भर। सही में देखथे। देखथे तेकर ला देखथे, नी देखे तेकर ला नी देखे। ये करोड़ों झन स्टेटस डालथे, स्टोरी डालथे, काला काला देखही बेचारा, हमन बैठ के देखन ओकरे सन में। त मोर मनोकामना का होही? जान डरेंव तोरो मनोकामना ला। डउका तो मांगत हो बस, लिस्ट ल देखे लागही, तहन पास करवा दूं भोले बाबा ला बोल के। अउ मोर जान, तैं हमर बर सावन के उपास हस। अरे तैं जिहाँ कहिबे तिहाँ तोला घुमाए लेगहूँ वो। नहीं जी, तैं बता ना, जिहाँ कहिबे तिहाँ जाबो। अउ तैं हमर बर सावन के उपास हस, देख। ए आ ना जी, सावन के तीसरइया उपास हो गे मोर, मोला मंदिर घलो लेके नहीं जात हस, बरेनी चढ़े चढ़े काखर में गोठियात हस, नीचे आ। अरे आवत हूँ वो बाई, ऑफिस के काम आगे त मैं कैसे करहूँ? अरे दू पैसा कमाहूँ तभे तोला रंग रंग के पहिराहूँ वो, मोर अनारकली। हव जी, महूँ तोर बर खिसियात रहिथों। ले झपकन नीचे उतर, मंदिर जाबो, उपास हँव ना मैं तोर बर। अरे आवत हूँ वो, देख कनिक अउ ऑफिस के काम ले ना, थोकन गोठिया लेंव त फेर आवत हूँ। ले तैं जा, मैं आत हूँ। हाँ, तैं बता वो, मोर चंदैनी गोंदा। फेर तोर बाई काखर संग जाही जी? अरे ओला मैं जलेश्वर संग भेज दूहूँ ना, तैं आ। कतेक बेर ले गोठियाही हा? अरे आ ना जी, कब के चिल्लात हँव, नहीं सुनाई देत का तोला? ए दे, आ गेंव वो बाई, झन चिल्ला जादा। कब के चिल्लावत हँव मंदिर जाबो कहिके? वो ऑफिस ले फोन आए हे, त एकदम इंपॉर्टेंट काम हे। ले न तैं जा ना, मैं ऑफिस जात हूँ। आज भर नहीं जाबे त नहीं बनही, मैं मंदिर काखर संग जाहूँ? अरे ले ना, मैं जलेश्वर ला भेज दूहूँ, तैं ओखर संग चल देबे मंदिर। नहीं जावँव मैं ओखर संग, हम दोनों झन जाबो कहत रहेंव। अरे नहीं बने वो बाई, समझे कर ना। अरे दू पैसा कमाहूँ, तभे तोला रंग रंग के पहिराहूँ का। ले न मोला ऑफिस जावत हूँ। ले जा त हा, ओ दरी लेगबे। हव, हव। ए भैया, कैसे हे वो भौजी? तोर बर एक दिन अपन ऑफिस ले छुट्टी नहीं मार सकय? कैसे करबे गा, आजकल वो बहुत बिजी रहिथे। दे जोड़ा नरियर चाचा। हाँ बेटी। देत माचिस महाराज जी। या भौजी, तोर भैया हे का वो, कोनो टूरी ल का चीज खवावत हे? बैगन। अरे दादा, ए मोर बाई अउ मोर भाई कहाँ ले आगे रे? माँ कसम आवत हे रे। कैसे? यही तोर ऑफिस हे? मोला घुमाए बर तोर में टाइम नहीं हे, चमगेदरी घुमाए बर तोर में टाइम हे। ए, चमगेदरी झन बोल, बतात हँव। तोला बोलेंव, का करबे रोगही? ऐसे चुंदी ल धर के नेवा देहूँ। दादा। अरे छोड़ा न वो, ए पूरा चार जनता देखत हे, छोड़ा, छोड़ा। घुस तो रोगहा।